कहत पड़े रे भाई। तू लोग का कहत पड़ा जा भाई। पूछू नहीं भी कहत। अच्छा बताओ यहाँ तू का करे आइल बड़ा, कौना काम से आइल बड़ा? अरे हम तो सुनले बानी कि तू लोग भर भर मर्डर कइले बाड़ा। का हमरो ला एगो काम कर दे बजा। काका का काम बा बोल कर दिहल जाई। अरे तो तू डरत काहे बाड़ा तना? अरे जब एकरा कोई तोहर काम करके तो साला वही डर जाला, पगाई रहला। तो सुन हई तस्वीर देखत बड़ा हैं? ई हमारा छोट भाई रामू के ह। एकरा के मर्डर करे के नहीं खे, आंख निकाले के बाद तका हो जी काम। बस उतने काम बा हो जाए, चिंता मत करो। बाकी तोरे का हमारा 8 करोड़ रुपया चाहिए, तोर काम सब हो जाए। तो तारा का चाहिए हम देवे पर तैयार बानी। चल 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 चल